टू सेकेंड इयर आर्ट्स पे देख तुम ये भिडियो आम आलोचना करवा यूनिट 1 रहा जो रहा श्री अरविंद एवं ऋषुंकर माने विषय रे 1 नंबर संबलित प्रश्न उत्तर है भिडियो को गोटे गोटे लाइक कर दिंतु एवं जो पाने आम चैनल को आसछंती CHSE लर्निंग हब चैनल को सब्सक्राइब कर दिंतु। देख पे प्रथम प्रश्न अच्छी श्री अरविंद केउठारे जन्मग्रहण करथिले? श्री अरविंद कलिकता ठारे जन्मग्रहण करथिले। श्री अरविंदर पत्नी नाम कौन थिला? श्री अरविंद पत्नी नाम मृणालिनी देवी थिला हला। श्री अरविंद केउ मसीह बंग विप्लव रे लेखनी चालना करथिले? श्री अरविंद 1905 मसीह बंग विप्लव रे लेखनी चालना करथिले। पूर्णांग शिक्षार प्रवर्तक किए अटंती? श्री अरविंद अटंती। तापरे श्री अरविंद केउ मसीह जन्मग्रहण करथिले? 1872 मसीह। श्री अरविंद जीवन दर्शन एक वैशिष्ट्य लेख। दिव्य समाज गठन श्री अरविंद जीवन दर्शन एक वैशिष्ट्य अटे। श्री अरविंद संपादन में प्रकाशित पत्रिकार नाम कौन थिला? एही समस्त पत्रिका श्री अरविंद संपादन में प्रकाशित पत्रिकार नाम थिला हला यही समस्त पत्रिका। ओके। श्री अरविंद पूर्णांग शिक्षार प्रयोगशाला नाम कौन थिला? श्री अरविंद पूर्णांग शिक्षार प्रयोगशाला नाम थिला ओरोभिल। श्री अरविंद आंतर्जातिक शिक्षा केन्द्र केउठार अवस्थित? पंडिचेरी ठारे अवस्थित। ओरोभिल केबे प्रतिष्ठा करा जायथिला? 1968 मसीह ओरोभिल प्रतिष्ठा करा जायथिला। शिक्षा आत्मविकास रे साहाय्य करे। शिक्षार यही संज्ञा टिकी देइछंती श्री अरविंद। शंकरंकर ब्रह्म सत्य जगत मिथ्या मत को किए अकाट्य युक्ति बल खंडन करी कहिछंती जे ब्रह्म सत्य जगत मध्य सत्य। श्री अरविंद एक कथा कहिछंती। केउंटी श्री अरविंदଙ୍କ पूर्णांग शिक्षा पंचविध सोपान उपरे सन्निवेशित नुहे साधारण ज्ञान। नेक्स्ट प्रश्न केउंटी श्री अरविंदଙ୍କ पूर्णांग शिक्षार लक्ष्य नुहे अवैतनिक और बाध्यतामूलक शिक्षा श्री अरविंदଙ୍କ पूर्णांग शिक्षार लक्ष्य नुहे। केउ मसीह पंडिचेरी आश्रमटी श्री अरविंदଙ୍କ आंतर्जातिक शिक्षा केन्द्र नाम परिचित होइतिला? 1959 मसीह। पूर्णांग शिक्षार पाठ्यक्रम कहा उपरे पर्यवेसित थिला? शिशु केन्द्रिक उपरे। पंडिचेरी आश्रम केते जन को नहीं आरंभ करा जायतिला? 20 जन को नहीं आरंभ करा जायतिला। श्री अरविंद शिक्षार गोटे लक्ष्य कौन? पुरातन और आध्यात्मिक ज्ञान अभिज्ञता समूह को मनुष्य मध्य पुनः प्राप्ति करने श्री अरविंद शिक्षार गोटे लक्ष्य। केउ मानक द्वारा दिव्य समाज गठन संभव हो पारे बोली अरविंद मत देइथिले? दिव्य मानव मानक द्वारा दिव्य समाज गठन संभव हो पारे बोली से कहिथिले। श्री अरविंद शिक्षा दर्शन रे केउंटी एक मधुर समन्वय सृष्टि करिथाए? आध्यात्मिकवाद और वस्तुवाद श्री अरविंद शिक्षा दर्शन रे मधुर समन्वय सृष्टि करिथाए। तापरे पूर्णांग शिक्षार दुईटी लक्ष्य कौन कौन अटे? शारीरिक शिक्षा और मानसिक शिक्षा पूर्णांग शिक्षार दुईटी लक्ष्य। सौंदर्यबोध शारीरिक जीवन आदर्श बोली किए मत व्यक्त करथिले? श्री अरविंद। केउ शिक्षा शिशु को प्राथमिक स्तर रे दिया जिबा उचित नुहे बोली श्री अरविंद कहिथिले? प्राथमिक स्तर रे औपचारिक शिक्षा शिशु को दिया जिबा उचित नुहे बोली श्री अरविंद कहिथिले। केते जन छात्र को नहीं पंडिचेरी आश्रम आरंभ होइथिला? 20 जन। केते मसीहा ठारू पंडिचेरी आश्रम श्री अरविंदଙ୍କ आंतर्जातिक शिक्षा केन्द्र रूपे परिचित होई आसुछि? 1959 मसीहा 1959 ठारू। ओके। नेक्स्ट प्रश्न श्री अरविंद केउ मसीह देह त्याग करथिले? 1950 मसीह श्री अरविंद देह त्याग करथिले। श्री अरविंद पूर्णांग शिक्षार पाठ्यक्रम केउ शिक्षा उपरे पर्यवेसित थिला? पूर्णांग शिक्षार पाठ्यक्रम शिशु केन्द्रिक शिक्षा उपरे पर्यवेसित थिला। तापर जिबा जीन जैक्स रूसोंकर 1 नंबर संबलित प्रश्न उत्तर हला। प्रथम प्रश्न कौन अच्छी? फरासी दार्शनिक जीन जैक्स रूसो केउ सहर रे जन्मग्रहण करथिले? जेनेभा ठारे जन्मग्रहण करथिले। गठन हेउची बाल्यकालर अभिशाप ए कथा की कहिथिले? रूसो कहिथिले। जीन जैक्स रूसो कहिथिले। मनुष्य मानक मध्य असमता सृष्टिर तत्व किए रचना करथिले? रूसो। प्रकृति को फेरी चलो यही स्लोगान
କାହାର ଥିଲା? କିଏ କହିଥିଲେ ପ୍ରକୃତିକୁ ଫେରିଚାଲ? ରୁଷୋ କହିଥିଲେ। ତାପରେ ରୁଷୋ କେଉଁ ମସିହାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଓ କେଉଁ ମସିହାରେ ଦେହ ତ୍ୟାଗ କରିଥିଲେ? ହେଲା, ରୁଷୋ 1712 ମସିହାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। 1778 ମସିହାରେ ସେ ଦେହ ତ୍ୟାଗ କରିଥିଲେ। ରୁଷୋ ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନ କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥରୁ ଜଣାଯାଏ? ରୁଷୋଙ୍କ ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନ ଏମିଲି ଗ୍ରନ୍ଥରୁ ଜଣାଯାଏ। ରୁଷୋ ତାଙ୍କ ଶିକ୍ଷା ଦର୍ଶନରେ ଶିକ୍ଷାକୁ କେତୋଟି ସ୍ତରରେ ପର୍ଯ୍ୟାୟଭୁକ୍ତ କରିଛନ୍ତି? 4ଟି ସ୍ତରରେ ସେ ପର୍ଯ୍ୟାୟଭୁକ୍ତ କରିଛନ୍ତି। ରୁଷୋଙ୍କ ଶିକ୍ଷାନୀତିକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ପ୍ରକୃତିବାଦ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଓକେ, ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଯିବା। ଦେଖ, ରୁଷୋଙ୍କ ସମାଜ ଚୁକ୍ତି ଗ୍ରନ୍ଥଟି କେଉଁ କ୍ଷେତ୍ରର ଅବଦାନ ଅଟେ? ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରର ଅବଦାନ। ରୁଷୋ କେଉଁ ଶିକ୍ଷାର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ଥିଲେ? ରୁଷୋ ଶିଶୁକୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ଥିଲେ। ରୁଷୋଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ କେଉଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ପୁସ୍ତକ 1762 ମସିହାରେ ରଚନା କରାଯାଇଥିଲା? ଏମିଲି। ମନେ ରଖ, ରୁଷୋ ଏମିଲି ପୁସ୍ତକ ରଚନା କରିଥିଲେ, ଯେଉଁଟାକି 1762 ମସିହାରେ ପଡ଼ିବ ପ୍ରଶ୍ନ। ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରଶିକ୍ଷଣ କେଉଁ ଶିକ୍ଷା ପାଠ୍ୟକ୍ରମ ସହିତ ଅନ୍ତର୍ଗତ ଥିଲା? ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷା ସହିତ ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ଅନ୍ତର୍ଗତ ଥିଲା। ହେଲା, ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟ ପ୍ରଶିକ୍ଷଣ ନାସ୍ତିବାଚକ ଶିକ୍ଷା ପାଠ୍ୟକ୍ରମ ସହିତ ଅନ୍ତର୍ଗତ ଥିଲା। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ଏମିଲି ପୁସ୍ତକ ଅନୁସାରେ ଶୈଶବକାଳର ଅବଧି କେତେ ବର୍ଷ? ଶୈଶବକାଳର ଅବଧି ହେଉଛି ଜନ୍ମରୁ 5 ବର୍ଷ। ତାପରେ କେଉଁଟି ପ୍ରକୃତିବାଦର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ନୁହେଁ? ପ୍ରଗତିଶୀଳ ଶିକ୍ଷଣ ବିଧି ପ୍ରକୃତିବାଦର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ନୁହେଁ। ଶିଶୁକୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାର ପ୍ରଥମ ପ୍ରବର୍ତ୍ତକ କିଏ? ଶିଶୁକୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାର ପ୍ରଥମ ପ୍ରବର୍ତ୍ତକ ହେଉଛନ୍ତି ରୁଷୋ। ରୁଷୋ କେଉଁ ଦେଶର ଦାର୍ଶନିକ ଅଟନ୍ତି? ଜିନ୍ ଜ୍ୟାକ୍ସ ରୁଷୋ ହେଉଛନ୍ତି ଫରାସୀ ଦେଶର ଦାର୍ଶନିକ। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ମନୁଷ୍ୟ ମୁକ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ଜନ୍ମ ଲାଭ କରେ ଏବଂ ସର୍ବତ୍ର ଶିକୁଇରେ ବନ୍ଦୀ ହୋଇ ରୁହେ, ଏକଥା କିଏ କହିଛନ୍ତି? ଏକଥା ରୁଷୋ କହିଛନ୍ତି। ତାପରେ ହେଲା, ରୁଷୋଙ୍କ ମତରେ କେଉଁଟି ଶିକ୍ଷାର ଲକ୍ଷ୍ୟ ନୁହେଁ? ପୁସ୍ତକ ନିଷ୍ଠ ଶିକ୍ଷା ଶିକ୍ଷାର ହେଉଛି ଲକ୍ଷ୍ୟ ନୁହେଁ। ଏଇଟା ହେଉଛି ରୁଷୋଙ୍କ ମତ। ହେଲା, 1753 ମସିହାରେ ରୁଷୋ କେଉଁ ପୁସ୍ତକ ରଚନା କରିଥିଲେ? 1753 ମସିହାରେ ରୁଷୋଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ପୁସ୍ତକର ନାମ ହେଉଛି କ'ଣ? ନା ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅସମତା ସୃଷ୍ଟି ତତ୍ତ୍ୱ। କେଉଁ ମସିହାରେ ରୁଷୋ ସାମାଜିକ ଚୁକ୍ତି ନାମକ ଏକ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କରିଥିଲେ? 1761 ମସିହାରେ। କେଉଁ ବିପ୍ଳବରେ ରୁଷୋ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ? ଫରାସୀ ବିପ୍ଳବରେ ରୁଷୋ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ରୁଷୋଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ 2ଟି ପୁସ୍ତକର ନାମ କ'ଣ? ନା ଗୋଟେ ହେଉଛି ଏମିଲି, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ସାମାଜିକ ଚୁକ୍ତି, ସୋସିଆଲ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟ, ଆଉ ଏମିଲି। ଓକେ, ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ରୁଷୋଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅନୁମୋଦିତ 2ଟି ଶିକ୍ଷାଦାନ ପ୍ରଣାଳୀ ଲେଖ। ରୁଷୋଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅନୁମୋଦିତ 2ଟି ଶିକ୍ଷାଦାନ ପ୍ରଣାଳୀ ହେଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅନୁଭୂତି ଓ କାର୍ଯ୍ୟ ମାଧ୍ୟମରେ ଶିକ୍ଷା। ବାସ୍ତବ ପରିସ୍ଥିତି ଅଭିଜ୍ଞତା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅନୁଭୂତିରେ ମିଳିଥାଏ। କାର୍ଯ୍ୟ ମାଧ୍ୟମରେ ଶିକ୍ଷା ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର ସୃଜନଶୀଳତା ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ, କ୍ରିଏଟିଭିଟି। ହେଲା, କିଏ ପ୍ରାକୃତିକ ଅବସ୍ଥାର ପରିକଳ୍ପନା କରିଥିଲେ? ରୁଷୋ ପ୍ରାକୃତିକ ଅବସ୍ଥାର ପରିକଳ୍ପନା। ମୋଟାମୋଟି ଭାବରେ କହିବାକୁ ଗଲେ ରୁଷୋ ହେଉଛି ପ୍ରକୃତିବାଦୀ ଥିଲେ। ଓକେ, ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ରୁଷୋଙ୍କ ମତରେ ଶିକ୍ଷାର ସ୍ତର ଗୁଡ଼ିକ କ'ଣ କ'ଣ? ରୁଷୋଙ୍କ ମତରେ ଶିକ୍ଷାର ସ୍ତର ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଶୈଶବ କାଳ, ବାଲ୍ୟକାଳ, କୈଶୋର ଅବସ୍ଥା ଏବଂ ଯୁବ ଅବସ୍ଥା। ଓକେ, ଇଏ ଥିଲା ଆମର ରୁଷୋ ଏବଂ ତାପରେ ଆମର ଅରବିନ୍ଦଙ୍କ ବିଷୟରେ 1 ନମ୍ବର ସମ୍ବଳିତ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର। ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ୟୁନିଟ୍ 2ର ଆଲୋଚନା କରିବା 1 ନମ୍ବର ସମ୍ବଳିତ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର। ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଆସୁଛନ୍ତି CHSE ଲର୍ଣ୍ଣିଂ ହବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଥମେ ଆପଣମାନେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ତାପରେ ଆମର ଯେଉଁ ଗ୍ରୁପ୍ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ନମ୍ବର ଅଛି 6371261213, ହେଲା, ଏଇ ନମ୍ବରରେ କ'ଣ କରିବେ? ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ଗୋଟେ ମେସେଜ୍ କଲେ +2 ସେକେଣ୍ଡ ଲେଖି ମୁଁ ତୁମ ସେକେଣ୍ଡ ଗ୍ରୁପ୍ରେ ଆଡ଼୍ କରିଦେବି। ପ୍ରଥମେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ତାପରେ ମେସେଜ୍ କରିବେ। ରହୁଛି, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ।